रावण बल्लो। थल्लै दिक्खी लैओ। रमन भल्ला जिंदाबाद। रमन भल्ला जिंदाबाद। रमन भल्ला जिंदाबाद। आओ चाचा, आओ। आओ ना। इंडिया नेशनल कांग्रेस जिंदाबाद। रमन भल्ला जी जिंदाबाद। रमन भल्ला जी जिंदाबाद। इक मेरी सारें गी अर्ज ऐ कि प्लीज कुर्सी पर आई जाओ पिच्छें। मेरे सारे साथी जेह्ड़े मेरे कन्नै आए दे न। साढ़े रमन भल्ला जी, जेह्ड़े कांग्रेस दे वर्किंग प्रेसिडेंट न, उं'दे कन्नै बैठे दे साढ़े डिस्ट्रिक्ट दे प्रेसिडेंट और मेरे बड्डे भ्राऽ श्री पंकज डोगरा जी, ओह्दे कन्नै साढ़े मियां जी, जेह्ड़े पंत। इसने कोई कायदे कानून बनाए, 2.5 मिनट बनदी ऐ ते ओह् ज्यादा अपना मना करदे रेह्। एह् निं कि लोकां दे अग्गें जरूर प्रैशर क्रिएट करने दी कोशिश करदे, लेकिन जिसलै विपक्ष पंकज डोगरा जी, गिरधारी लाल चलोत्रा जी, साढ़ा इक राहुल गांधी दी जेह्ड़ी यात्रा ऐ, ओह्दा ते सनेहा अस कन्नै कन्नै देआ दे गै, लेकिन इक बड़ी बड्डी जेह्ड़ी फारमोस्ट जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, जनाब रेवेन्यू मिनिस्टर बी रेह्दे न, तुहानू पता जिस किस्म कन्नै एह् सरकार ऐ जेह्ड़ी, एह् गौरमेंट ऐ, एलजी गौरमेंट ऐ, बीजेपी गौरमेंट ऐ, एह् जिस किस्म कन्नै जेह्ड़ा किसानें कन्नै जेह्ड़ी दुश्मनी लै दी ऐ, क्योंकि साढ़े जेह्ड़े बार्डर आह्ले लोक, इत्थुआं बार्डर हार्डली 2.5 और 3 किलोमीटर ऐ। एह्दे बिच मैक्सिमम लोकें कोल जेह्ड़ियां ओह् स्टेट लैंडां हियां और एह् कांग्रेस ने उस टाइम आखेआ हा भला जेह्ड़े जेह्ड़े फार्मर्स न, जेह्ड़े किसान खेतीबाड़ी करा दे न, ओह् अपने कोल जेह्ड़ा ओह्दे उप्पर ओह्दा पोजैशन रक्खन। लेकिन जदूं दी एह् गौरमेंट आई दी ऐ, इ'नें सारें कोला पैह्ले जेह्ड़े साढ़े लोकें दियां जिमींदारें दियां ओह् गिरदौरियां कट्टियां और गिरदौरियां कट्टने दे बाद फिर बी असें आखेआ, "यार, दिक्खी लैगे, जिसलै थुआढ़ी जमीन लेई जाङन, कोई गल्ल निं, कब्जा बरकरार रक्खो।" लेकिन ओह्दे बाद च अज्ज जेह्ड़ी ओह् पिछले कोई हफ्ता 15 दिन दी जेह्ड़ी नमीं गल्ल आई ऐ, इ'नें उस जेह्ड़ी लैंड दे बिच अपने जेह्ड़े बोर्ड लाना शुरू करी दित्ते, भला फलाना रकबा आइडेंटिफाइड करियै गौरमेंट लैंड ऐ। क्योंकि एह् बार्डर दे लोक न, इत्थै जिन्ने बी लोक साढ़े बार्डर आह्ले न, पूरे सफाई दा कम्म करदे न। पाकिस्तान दा जिन्ने बारी मिलिटेंसी होई, हालांकि लोकें आपूं पकड़ियै मिलिटेंट जेह्ड़े पुलिस दे हवाले और आर्मी दे हवाले कीते। एह् लोक देशभक्त लोक न और एह् लोक डटियै पाकिस्तान कन्नै मकाबला करने आह्ले लोक न। लेकिन मैक्सिमम लोक न जेह्ड़े, ओह् 90% जेह्ड़े लोक न, ओह् इस जेह्ड़ी जिमींदारी पर डिपेंड न। और अज्ज एह् जेह्ड़े लोक न, इस सरकार कोला तंग आई गेदे। में जनाब गी इत्थै आखना चाह्न्नां कि जनाब जेह्ड़े जम्मू दे न, कांग्रेस कन्नै रेह्, पूरा डट के मकाबला इं'दे कन्नै तुसें कीता ऐ। और तुस आने आह्ले लोकें दी जेह्ड़ी आवाज ऐ, तुस आने आह्ले चीफ मिनिस्टर ओ जम्मू दे, क्योंकि ओह् कांग्रेस गै ऐ जेह्ड़ी जम्मू दे बिच बी चीफ मिनिस्टर बनाई सकदी ऐ। और थुआढ़ी जेह्ड़ी सरकार ऐ, जिस किस्म दा म्हौल इत्थै बना दा ऐ, एह् सरकार बननी ऐ। तो में अज्ज लोकें दे सामनै, सारें दे सामनै में एह् गल्ल आखगा कि जनाब, इक साढ़े कन्नै वादा बी करी जाओ, सरकार थुआढ़ी नो डाउट 100% औनी ऐ। कम से कम जेह्ड़े जिमींदार न, इं'दी जेह्ड़ी ऐ जमीन ऐ, ओह् कम से कम जिस बंदे कोल जमीन ऐ, ओह्दे उप्पर ओह्दी जेह्ड़ी अपनी, केह् बोलदे न उसी? एंट्री, नेईं, गिरदौरी नेईं, गिरदौरी नेईं, ओह्दी जेह्ड़ी परमानेंट एंट्री और इंतकाल, में एह् गल्ल में अज्ज सारे बार्डर लोकें दे सामनै में इत्थै इस इंतकाल दी डिमांड करगा कि जेह्ड़े कंटीन्यू जेह्ड़े कोई 40 साल दे, 33 साल दे, 45 साल दे जेह्ड़े पोजैशन दे बिच ऐ, उं'दी सिद्धी सिद्धी जेह्ड़ी ओह् मालकी रकबे ओह् बनांदे जाओ। जि'यां पैह्ले 1971 दे बिच बी जिसलै कांग्रेस कन्नै सरकार ही, उस टाइम बी जेह्ड़े लोक कल्टीवेशन करा दे, उं'दे गै लोकें गी इख्तियार मालकी लब्भे। में इन्नी गै जनाब कन्नै रिक्वेस्ट करगा। कन्नै कन्नै जेह्ड़ी राहुल गांधी दी जेह्ड़ी यात्रा ऐ, में सारे अपने बार्डर आह्ले लोकें कन्नै में अपील करगा कि होर बी ज्हारें दी संख्या दे बिच जेह्ड़े साढ़े कन्नै 19 तरीक आवा दे न साढ़े राहुल गांधी होर लखनपुर और चड़वाल दे बिच इं'दा 2 दिन दा कैंप ऐ। में सारें गी रिक्वेस्ट करगा, इ'यां बी अस बार्डर दे उप्पर भाएं कड़ियाला होऐ, भाएं कूटा होऐ, भाएं पेइया होऐ, पंकज डोगरा हुंदे कन्नै हर पिंड अस जा दे न, गिरधारी लाल चलोत्रा हुंदे एह् टैलीफोन करी ओड़दे न, जा दे न और उत्थै जाइयै अस लोकें गी समझा दे न कि राहुल गांधी जा दे और इक बार्डर दा जेह्ड़ा इक मेमोरेंडम बी सारा असें अपनी जेह्ड़ी बार्डर वैलफेयर मेमोरेंडम बी साढ़ा राहुल गांधी तक बी पजाई दित्ता जा। ओह् बेसिक चीज ऐ। ओह् जेह्ड़ी ओह् बेसिक चीज ऐ। ओह् बेसिक ऐ। ओह् पैह्ली डिमांड ऐ ओह्। हां जी। ओह् पैह्ली डिमांड होनी ऐ। जेह्ड़ी बदकिस्मती और इक मजगी जेह्ड़ी ऐ सरकार करा दी ऐ साढ़े बार्डर दे लोकें कन्नै, साढ़े खलके लोकें कन्नै करा दी ऐ कि जमीनां जबरदस्ती खोइयै रोज नमां कोला नमां आदेश, कोई एसडीएम लेइयै आवा दा, कोई डीसी लेइयै आवा दा, कोई तहसीलदार लेइयै आवा दा। तुस यकीन रक्खो इस गल्ल च कि अस थुआढ़े कन्नै खड़ोते आं, शाना बशाना खड़ोते आं और इस कारण खड़ोते आं कि 47 दे बाद च जो बी हिंदुस्तान च कॉन्स्टिट्यूशन बनेआ, जो बी हिंदुस्तान ने तरक्की कीती, और ओह्दे बाद जो बी साढ़े बार्डर दी तुसें रक्षा कीती, ओह्दे कन्नै अस थुआढ़े लोकें कन्नै खड़ोते दे आं। और हीरानगर कॉन्स्टिट्यूएंसी ने, भामें डोगरा साहब होन जां ओह्दे बाद चलोत्रा साहब रेह् न, तुसें म्हेशा कांग्रेस दा साथ दित्ता। हून जेह्ड़े बन्न-सबन्ने लोक आए दे न, टैंपररी लोक आए दे न, रंग-बरंगे लोक आए दे न, और जेह्ड़ा इ'नें 5 अगस्त 2019 दे बाद जेह्ड़ी यूटी कन्वर्ट कीती ऐ, इक ते असें अपनी स्टेट बी बापस लेनी ऐ, और जेह्ड़े बी कानून इ'नें बनाए दे न, साढ़ियां नौकरियां बाह्रले लोकें गी देआ दे, साढ़ी जमीनां बाह्रले लोकें गी देआ दे, ते सब किश खत्म कराना। और ओह्दे आस्तै असें जरूरी ऐ कि कांग्रेस दा साथ देचै। और 19 तरीक जेह्ड़े राहुल गांधी होर इत्थै आवा दे न, लखनपुर आवा दे न, भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी कन्याकुमारी दा शुरू होई ही, 3500 किलोमीटर दी यात्रा ऐ और ओह्दा लास्ट जेह्ड़ा साढ़ा प्रवेश द्वार ऐ जम्मू कश्मीर दा, ओह् लखनपुर ऐ। असें 19 जनवरी गी उत्थै शामीं 4 बजे पुज्जियै उं'दा वैलकम करना और ओह्दे बाद उं'दी यात्रा 20 तरीक शुरू होनी ऐ। 20 तरीक कठुए दा शुरू होनी ऐ और 20 तरीक शामीं उ'नें चड़वाल पुज्जी जाना और 2 दिन उ'नें चड़वाल गै रौह्ना ऐ और 22 तरीक सवेरै मुड़ियै यात्रा इत्थों चलनी ऐ और ओह्दे बाद सांबे आह्ले पासै चलनी ऐ। और राहुल गांधी जी ने अग्गें बी किसानें आस्तै बड़ा संघर्ष कीता। जेह्ड़े 4 गुणा नेशनल हाईवे पर जगह आवा दी ऐ जेह्ड़ी, जेह्ड़ा लोकें गी मुआवजा थ्होआ दा, ते राहुल गांधी होरें आंदोलन कीता, ओह्दे बट्टा रक्सौल जाइयै नोएडा दे उत्थै कीता ते किसानें गी 4 गुणा पैसे मिले। और में तुसें यकीन दुआना, भल्ला साहब बी इत्थै बैठे दे न बतौरे जिला प्रधान, तुस सारे लोक साढ़े कन्नै पैदल चलो और जिसलै बी राहुल गांधी होर औंदे न, थुआढ़ी किसानें दी गल्ल, बार्डर दी गल्ल उं'दे कन्नै रूबरू कीती जा। और ओह् पूरा सारे बी जेह्ड़े सारे नेता दिल्ली दे आए होगे जां बाह्र दे लोक आए दे होगे, सारे कन्नै अस अपने इलाके दी गल्ल करगे और इक्कै मुद्दा रौह्ग साढ़े कठुए दा। और कोई जेह्ड़ा कोई खास मुद्दे निं हैन, लेकिन जेह्ड़ी जमीनें आह्ली गल्ल ऐ, रोजगार दी गल्ल ऐ और स्टेटहुड दी गल्ल ऐ और जेह्ड़ी साढ़ी नौकरी दी गल्ल ऐ, इ'यै साढ़े चार अहम मुद्दे न। और भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी इस हिंदुस्तान चा नफरत मटाने आस्तै, प्यार बधाने आस्तै, सौहार्द बधाने आस्तै, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई दी एकता आस्तै और सारे लोकें गी कन्नै चलने आस्तै जेह्ड़ी एह् यात्रा चला दी ऐ, असें बी ओह्दा हिस्सा बनना चाहिदा। असें गांधी कन्नै ते नेईं टुरी सके, लेकिन जेह्ड़ा अज्ज दा गांधी ऐ, राहुल गांधी ऐ, ओह्दे कन्नै चलने दा मौका असें नेईं गवाना चाहिदा। असें सारे लोकें उं'दे कन्नै चलना। में तुसें सारें गी अपील करगा, उस यात्रा दा हिस्सा बनो और उस यात्रा दा इक औने आह्ले दिनें च सानूं नतीजा बी लब्भना और तुस सारे ओह्दे च आओगे। साढ़ी बी शान ऐ और कांग्रेस पार्टी दी बी शान ऐ और इस इलाके दी बी शान रौह्ग, ताकि अस चाह्न्ने आं कि हिंदुस्तान च सारें कोला ज्यादा वैलकम जेह्ड़ा साढ़ा प्रवेश द्वार डिस्ट्रिक्ट कठुआ उत्थै होऐ। तुसें कि नौजवान बार्डर दे विच पढ़ जान। 1 किलोमीटर कोला ज्यादा स्कूल इन्ना दा नहीं होना चाहिदा, 1 किलोमीटर दे अंदर ही स्कूल बना देओ। डोगरा होरां ने बयान कीता और रजनीश मियां जी ने अपने तरीके नाल थुआढ़े लोकां दे जज्बात दी कदर करदे होए विश्वास लैआ कि असीं थुआढ़े लोकां नाल आं। अज्ज ते असीं कोई होर सनेहा लान आए हे, लेकिन थुआढ़े लोकां दी तकलीफां, मैं कल रजौरी पुंछ भी गया, ओह्दे च पूरा इलाका इक तरफा ऐ। जमीनां नूं लै के डर दा म्हौल, लोकां दे उप्पर जबरदस्ती करनियां, घर बैठ के गरदौरियां करनियां। अगर किसे ने गरदौरियां लाइयां, ओह् कायदे कानून दे मताबक उन्हां दी गरदौरियां लग्गियां सन। लेकिन एह् सरकार ऐसी ऐ, लोकां ने भी स्वाद चख लिया। पूरा इक तरफा हो के देना, इक तरफा साथ देना। अज्ज ते साढ़ी सुनवाई दे विच, अज्ज ते साढ़े लोकां नूं कोई दिक्कत नहीं होनी चाहिदी, क्योंकि साढ़ा इक आदमी अज्ज प्राइम मिनिस्टर हाउस च बैठे दा, मोदी नाल बैठे दा, ते फिर साढ़े लोकां नूं दिक्कत की? फिर अज्ज लोकां नूं मसूस होया कि कित्थे गरधारी लाल डोगरा जी, जेह्ड़े कांग्रेस दे इक स्ट्रांग पिलर सन, जेह्दे पूरे लोक नाज करदे सन, अज्ज केह्ड़े बंदे न जेह्दे घर घर लोक त्राही कर रहे न। बेरोजगारी बिल्कुल चरम सीमा ते पुज्ज गई ऐ, कोई रोजगार साढ़े लोकां नूं नहीं। मंगाई दा बोलबाला इन्ना हो गया, कोई घर अपना चुल्हा नहीं चला सकदा। नमें नमें कायदे कानून और एह् जेह्ड़ा थुआढ़ा जबरदस्ती जमीनां खोह्न दा कम्म ऐ, मैं समझना कि एह् पैह्ले मंत्रियें कोलू स्टार्ट करन, जेह्ड़े बड्डे बड्डे उन्हां दी लिस्ट बनान, फिर थुआढ़े लोकां कोल आन, फिर पता लगदा लोकां नूं कि सरकार है किस जगह दे, प्रशासन किस जगह दे। राशन तुसीं पूरा दे नहीं सकदे पे। जेह्ड़ी कांग्रेस 35 किलो राशन स्केल, राशन डिपो दिंदी सी, लोकां दी अपनी दिक्कतां न और तुसीं लोक बगैर वर्दी दे सफाई दा कम्म करदे रहे ओ, फौज नाल पूरा कंधे नाल कंधा मिला के रियासत और पूरे मुल्क दी हिफाजत च थुआढ़ा बहुत बड्डा रोल रेहा। असीं सिर्फ तकरीर दे उप्पर ते नहीं, लेकिन मैं समझना कि जिसले सारे रस्ते मुक्क गए, सुनवाई किते नहीं होई, सदन च कोई सुनवाई नहीं होई, ते अज्ज राहुल गांधी जी ने फैसला कीता, मैं भारत जोड़ो यात्रा दे विच कन्याकुमारी तो कश्मीर तक चलांगा। आम लोक जिन्हां दी कोई सुनवाई, उन्हां दी दुख दर्द समझांगे और किसे वक्त ते आके, किसे मंच ते आके थुआढ़े सारे लोकां दी तकलीफां दा इक विकल्प ढूंढ सकांगे। अज्ज मैं समझना कि जम्मू कश्मीर जेह्ड़ी यात्रा कन्याकुमारी दी शुरू होई ऐ, पूरे हिंदुस्तान दे अलैदा अलैदा पार्टियां दे दल, सारी टाप लीडरशिप ओह् जम्मू कश्मीर च आ रही ऐ। लखनपुर 19 तरीक आना प्रोग्राम, पंकज जी ने दस्सेआ। 2 दिन थुआढ़े च राहुल गांधी, जेह्ड़े 1 दिन दा टाइम, 1 घंटे दा टाइम बड़ा मुश्कल सी, अज्ज 2 दिन थुआढ़े चड़वाल च उस जगह च रहना, एह् बी साढ़े आस्तै फख्र दी गल्ल ऐ। और 2-2 दिन करके पूरे 10 दिन उन्होंने जम्मू कश्मीर गुजारना। थुआढ़े लोकां दी तकलीफां, ओह् साढ़े लोकां दी तकलीफां। इस करके असीं थुआढ़े लोकां नाल कंधे नाल कंधा मिला के चलांगे और गवर्नर नूं जरूर पुरजोर मांग करांगे कि एह् अफसरशाही दा फैसला, एह् तुगलक फरमान जेह्ड़ा कीते दा, इन्नू वापस लिया जाए।